अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉरशिप प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, हॉरशिप प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं कल थियल चूंडुनि जे हवाले सां, जंहिंमें क़ौमी जे 8 ऐं सूबाई जे 3 तकनि ते मुक़ाबलो थियो, जंहिंमें 8 सीटनि मां 6 सीटूं पीटीआई जे चेयरमैन इमरान ख़ान खटे वरितियूं, जॾहिं त हिकिड़ी सीट मुल्तान वारी पीपल्स पार्टी जे हिसे में आई। वाज़े रहे त क़ौमी असेंबली जे समूरनि 8 मां 6 सीटूं इमरान ख़ान खटे वरितियूं। सूबाई जी 3 मां 2 ते पिणु पीटीआई खे कामयाबी हासिल थी, जॾहिं त 1 ते नून लीग खे सरसी हासिल थी। इमरान ख़ान मर्दान, पेशावर, ननकाना साहिब, कराची, कोरंगी, फैसलाबाद ऐं 4 सदा ते वाज़े बरतरी हासिल कई आहे। पहिरें त कराची जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे त कराची जी मलीर वारे NA 237 ते पीपल्स पार्टी जे उम्मीदवार खे कामयाबी हासिल थी, जॾहिं त मुल्तान मां NA 157 ते पीपल्स पार्टी जी मूसा गिलानी खे वाज़े सरसी हासिल थी। इन हवाले सां जेकॾहिं ॾिठो वञे त पंजाब मां नून लीग असांखे इन सॼे सिनारियो मां वाज़े आउट थींदे नज़र अचे थी। पंजाब जे अहम तरीन तकनि फैसलाबाद NA 108 ऐं ननकाना साहिब 118 ते पिणु जेके नून लीग खे कामयाबी हासिल करणु घुरिजे हा, उते पिणु नून लीग जी असांखे नाकामी नज़र अचे थी, जंहिंमां इहो साबित थिए थो त पंजाब में हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे नून लीग जी सियासी हवाले सां, त उते नून लीग जो वोट बैंक असांखे घटि थींदे नज़र अचे थो। वाज़े रहे त टर्न आउट पिणु इन सॼी सूरत हाल में असांखे घटि नज़र आयो। उन बावजूदि MQM इन सॼे सिनारियो मां असांखे आउट नज़र आई। कोरंगी जी सीट ते MQM ऐं PTI जे उम्मीदवार जे विच में पिणु मुक़ाबलो हो, जंहिंमें PTI खे उहा सीट हासिल थी, MQM खे शिकस्त मिलणु पिणु हिकिड़ो वॾो मैसेज आहे। लोकल बॉडीज़ जेके चूंडूं थींदियूं उन में बज़ाहिर इहा सूरत हाल लॻी रही आहे त जेको वाज़े मुक़ाबलो हूंदो उहो पीपल्स पार्टी ऐं PTI जे उम्मीदवारनि जे विच में हूंदो। इन हवाले सां अॼोको प्रोग्राम खे असां तरतीब ॾिनो आहे। सभ खां पहिरीं इन हवाले सां ॻाल्हाइण जे लाइ असांखे जॉइन कयो आहे मेंबर सिंध असेंबली PTI सां तालुक़ रखंदड़ शहज़ाद कुरैशी। नाज़रीन, इन ई सूरत हाल ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे हिन वक़्तु जॉइन कयो आहे मेंबर सिंध असेंबली PTI सां तालुक़ रखंदड़ शहज़ाद कुरैशी साहब। शहज़ाद साहब, वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। शहज़ाद साहब, क्या कहेंगे? 8 में से 7 कौमी की नशिस्तें, जिसमें जो है PTI के चेयरमैन इमरान खान खुद जो है वो उन्होंने इलेक्शन जो है वो जीता है। अगेन क्यों दे नहीं यहीं से देखिए मैं ये समझता हूँ कि ओवरऑल पूरे पाकिस्तान ने PTI के हक में ही वोट दिया, और कराची में भी आपने देखा कि कोरंगी की सीट बिल्कुल वन साइडेड थी, और मलीर में क्या हुआ, किस तरीके से पुलिस को यूज किया गया, किस तरीके से ROs को यूज किया गया। डिप्टी कमिश्नर्स इस ड्यूटी पे थे कि किसी तरह से पीपल्स पार्टी को जिताया जाए। अब आप ये कहेंगे कि ये इल्जाम मैं कैसे लगा सकता हूँ, कि कल मैं खुद वहां पर मौजूद था और हमने देखा किस तरीके से हमारे पोलिंग एजेंट्स को घरों से निकलने से मना किया गया, उनको पोलिंग बूथ से निकाला गया। उसके बाद उनके 8 से 10 वीगोज में ये पहुंचते थे और पुलिस इनको वेलकम करती थी, वहां ये ठप्पे लगाते थे, फिर आगे चले जाते। इनको ये नजर आ गया था कि मलीर इनकी बिल्कुल समझ लेंगे, मलीर इनको कहीं का नहीं छोड़ेगी, और मलीर का जो इम्पैक्ट है वो पूरे में इसकी आवाज सुनी जाएगी। तो इन्होंने अपनी सारी मशीनरी किसी किस्म की भी हो, इन्होंने पूरी तरह इसको यूज किया। मुझे एक चीज बताए ना, जो मलीर वाला हल्का है और ये कोरंगी वाला हल्का था, ये ऑलमोस्ट आप समझ लें सिस्टर थे, बेंजामिन सिस्टर टाइप के ये हल्के हैं। ये 3 हल्के हैं, जो मलीर के 2 और कोरंगी का 1 हल्का है जो बिल्कुल साथ जुड़ा हुआ है जी। ये ऐसी कौन सी वेव है कि जो कोरंगी में हमें वन साइडेड वोट मिलते हैं, दूसरी तरफ हम वहां जीत रहे होते हैं मलीर में, और फिर डिसीजन चेंज होते हैं। ये जितने मलीर के कोर्ट थे वहां पर इन्होंने अपनी मर्जी के ऑफिसर्स लगा, उस तरह इन्होंने पूरी मुकम्मल धांधली की। और सबसे बड़ी चीज सबीन जो कि मैं समझता हूँ कि सिटिंग MPA सलीम बलोच साहब, वो पहले भी माशाल्लाह काफी माहिर हैं अपने हाथ पांव चलाने के लिए। सिंध असेंबली में भी वो ड्रामेबाजी बहुत दफा कर चुके हैं। अब उन्होंने अपने गुंडों के जरिए अब्दुल हकीम बलोच का बेटा, उसके खिलाफ अभी हमने FIR का वो दिया हुआ है, सलीम बलोच के खिलाफ भी दिया हुआ है। इन्होंने हाथापाई, ये जमहूरियत के सबसे बड़े चैंपियन बनते हैं, सबसे बड़े डिक्टेटर ये लोग हैं, जो लड़ाई झगड़ा तशद्दुद की सियासत, जो वोट पे आई डोंट थिंक सो ये बिलीव करते हैं। इनका यही ये तरीकाकार जो उससे पहले MQM करती थी, अब इन्होंने ये इस तरीकाकार को अपना लिया है। मैं ये समझता हूँ ये जमहूरियत के लिए कतई तौर पे ये जायज नहीं है। कराची के प्रेसिडेंट और MPA बिलाल गफ्फार को जिस तरीके से इन्होंने 100-200 लोगों ने मारा है, तकरीबन 200 लोग थे, वीडियो भी उसकी आ चुकी है। अब ये कोई वो भी नहीं है, और वो इस वक्त जयाउद्दीन हॉस्पिटल में है सबीन। तो आप मुझे ये बताएं, ये इलेक्शन है? ये कौन सा इलेक्शन है कि जहां पर पुलिस वेलकम करे इनके गुंडों को, और जो इलेक्शन लड़ रहा है उसका बेटा और उसका भाई
کا حال یہ ہو تو آپ سوچ سکتے ہیں کہ عبدالحکیم بلوچ کی کس طریقے سے دہشت پھیلا کے انہوں نے ووٹ مانگے ہوں گے. ٹھیک. شہزاد صاحب آپ چیلنج کریں گے؟ آپ کہہ رہے ہیں کہ حملہ کیا گیا 200 سے زائد لوگوں نے, سی سی ٹی وی فوٹیجز میں تو جو صورتحال ہے وہ اس کے برعکس ہے, تو آپ اس ویڈیوز کے بیس پر جو ہے وہ چیلنج کریں گے اس تمام تر صورتحال کو؟ اور جہاں تک بات ہے ملیر کے حلقے کی این اے 237 کے حوالے سے, تو پیپلز پارٹی جو کلیم کرتی ہے کہ 2018 میں جو جس طرح کی الیکشنز ہوئے تو یہ سیٹیں ان کی تھیں, اور جو انہوں نے اس وقت جو اگر فیئر الیکشن ہوئے ہیں تو انہوں نے واپس لے لی ملتان اور ملیر. دیکھیے ایک چیز میں آپ کو بتاؤں, ایسے تو آپ 1970 میں چلی ہیں تو سارا پاکستان ہی ان کا تھا. ایسے تو آپ کیا کہتے ہیں تو اس طرح سے نہیں ہوتا. اس میں صرف یہ دیکھا جاتا ہے کہ کس طریقے سے ووٹ کا میکینزم ہے, اس بوتھ پہ کتنے ووٹ پڑے ہیں اور کتنے ووٹ نکل رہے ہیں. آپ مجھے یہ بتا دیں, ایک ویڈیو کے اندر آر او خود ایکسپٹ کر رہا ہے کہ ہمیں 2 سے 3 جگہوں سے شکایت آئی ہے اور اس کی ہم نے ویڈیو بنا لی ہے, انشاءاللہ ہم اس پہ ایکشن لیں گے. ایک ویڈیو میں خود تھپے لگائے جا رہے ہیں, لوگوں نے اندر سے پکڑا ہے, وہ ویڈیو بھی جاری ہوگی. پھر اس کے بعد بلال غفار کو پہ جو ایک اسینیشن کا حملہ ہوا, ان کو جان سے مارنے کی کوشش کی گئی, اور اس میں ایک سٹنگ ایم پی اے اور جو اس وقت جعلی ایم این اے بنا ہے اس کا بیٹا اس میں انوالو ہے اور ویڈیو میں نظر آ رہے ہیں, تو اس پہ بھی میرا خیال ہے آر او کو ہمیں بتانا پڑے گا, جان پہچان کرانی پڑے گی. اس کے ساتھ ساتھ جتنے بیلٹ پیپرز پھاڑے گئے, ہمارے پولنگ ایجنٹس کو بھیجا گیا, تو وہاں پر وہ ویڈیوز بھی موجود ہیں. ہم انشاءاللہ ہمیں کمپلین کرتی تھی, آج بھی ہم نے کافی ثبوت وہاں جمع کرائے. ہمیں الیکشن کمیشن سے تو کوئی امید ہے ہی نہیں ہے. الیکشن کمیشن آف پاکستان ایک پارٹی بن چکا ہے, وہ صرف ان لوگوں کا ساتھ دے رہا ہے جو اس وقت حکمران بھی ہیں اور یہ سارے مل کے ہیں. اور آپ یہ چیز کیوں بھول رہے ہیں سبھی؟ میرا آپ سے ایک سوال ہے جی. 2018 میں جب الیکشن ہوئے تھے تو ہم جیتے تھے نا وہاں سے, جی پیپلز پارٹی تھی اور ہم نے مقابلہ کیا تھا. آج ہم نے 13 جماعتوں کو, آپ اس چیز کو کیوں نہیں سمجھ رہی ہیں, پورا پاکستان کی کرب جماعتیں اکٹھے ہو چکی ہیں اور اس کے خلاف ایک عمران خان اور پی ٹی آئی اس کے خلاف کھڑی ہوئی ہے. تو آپ اس سے اندازہ لگا لیں کہ ہم نے کس طریقے سے وہاں پہ سیٹس جیتی ہیں. تو اس پہ تو میں سمجھتا ہوں کہ ان سب کا ووٹ یکجا کیا جائے 2018 میں, تو آپ کو خود اندازہ ہو جائے گا کہ ہمارا ووٹ بینک کتنا بڑا ہے. اس میں کوئی شک نہیں شہزاد صاحب, اس میں کوئی شک نہیں جو نون لیگ نے چھوڑی تھی, ہم نے نہیں چھوڑی تھی. اس میں سے بھی 2 سیٹ ہم جیتے, ایک سیٹ کے اوپر بھی 4000 کے ووٹس کے فرق سے وہاں پر نون لیگ کا جیتا ہے. اس میں بھی ہمیں خدشات ہیں, لیکن کہنے کا مطلب یہ 13 جماعتیں, جے یو آئی, پیپلز پارٹی, اے این پی, آپ کا کیا کہتے ہیں اس کو نون لیگ, یہ ساری جماعتیں جو اس وقت کہتی تھیں کہ ہمیں عوام کی حقیقی نمائندگی حاصل ہے, تو میں یہ سمجھتا ہوں کہ عوام نے ان کو بتا دیا کہ ایک جگہ پہ اے این پی کا امیدوار ہارا, ایک جگہ پہ ایم کیو ایم کا ہارا, ایک جگہ پہ جے یو آئی کا ہارا, ایک جگہ کے اوپر نون لیگ کا ہارا. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ اگر فری اینڈ فیئر الیکشن ہوئے تو خان صاحب کو 2/3 اکثریت سے کوئی نہیں روک سکتا. جی شہزاد صاحب, خان صاحب نے 6 سیٹوں پہ کامیابی حاصل کی ہے, قومی کی 8 میں سے 7 میں وہ کھڑے رہے, 6 میں کامیابی حاصل کی. ابھی بھی آپ فیئر اینڈ فری الیکشنز کی بات کرتے ہیں. مجھے یہ بتائیں, اس بات میں کوئی شک نہیں کہ پی ڈی ایم کا جو حکومت اتحاد تھا وہ ایک طرف تھا اور پی ٹی آئی کی اکیلی جماعت تھی. خان صاحب کا جو فیم ہے وہ سر چڑھ کے بولا ہے. مجھے یہ بتائیے گا کہ لوکل باڈیز کے حوالے سے ایک آخری سوال, پی ٹی آئی کیا دیکھ رہی ہے کہ لوکل باڈیز اگر ہوتے ہیں 23 اکتوبر کو تو کراچی کے ساتھ اضلاع کے حوالے سے جو رزلٹ ہوگا, آپ سمجھتے ہیں کہ پی ٹی آئی اپنا میئر لانے میں اب کامیاب ہو سکتی ہے؟ کچھ چیزیں واضح ہو چکی ہیں. دیکھیے اگر فری اینڈ فیئر الیکشن ہوا, سبھی فری اینڈ فیئر الیکشن, ہم کہتے ہیں کیمرے لگاؤ اندر, ہم کہتے ہیں آپ آرمی کو بلا لو, آرمی کو اندر کھڑا کرو. اس سندھ پولیس کو ہمیں کسی صورت یہ قبول نہیں ہے. جہاں ایس پی اور ڈی سی کے ذریعے ڈسٹرکٹس کو ہینڈل کیا جائے, وہاں ہم کس صورت ان سے کوئی امید رکھ سکتے ہیں؟ پھر الیکشن کمیشن آف پاکستان ہماری کسی درخواست سے عمل کرنے کو تیار نہیں ہے, ہماری وہ سننے کو تیار نہیں ہے. بہت سمپل سا ہے, کیمرے لگائیں اور اندر فوج کے ایک نمائندے کو چھوڑ دیں, ختم بات. لگ پتہ جائے گا کہ کیا ہو رہا ہے کیا نہیں ہو رہا. دوسری سب سے امپورٹنٹ چیز یہ کہ اگر انہوں نے اسی طرح مینج کیا, گنڈوں کو چھوڑ دیا کہ 12 13 ریووں پہ مسلح افراد جتھے آ کے پولنگ اسٹیشن سے حملہ کریں, اپنی مرضی کے ٹھپے لگائیں, تو یہ کیسے چلے گا؟ اس طرح تو الیکشن نہیں ہوتے نا.
इलेक्शन तो नाम है अवाम की मर्जी से, अवाम के वोट से मुंतखब होके जो है। हम तो अभी भी ये कह रहे हैं, सबको पता है कि आपको अभी भी इस सारे पाकिस्तान के इलेक्शन में कोई शक है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ इस वक्त सबसे पॉपुलर पार्टी है इन पाकिस्तान? कोई शक है कि इमरान खान की जो नैरेटिव है इमरान खान का, वो पूरा पाकिस्तान एक्सेप्ट कर रहा है? देखिए, जाली वोट ये जितने डालने हैं डाल दें, जितने डालने हैं डाल दें, ये अब चीजें छुप नहीं सकती हैं। सोशल मीडिया का दौर है, इलेक्ट्रॉनिक मीडिया का दौर है, फौरन खबर चली जाती है। मैं तो ये पूछना चाहता हूँ कि अब्दुल हकीम बलोच साहब, जो कि मैं ये जितने वोटों से उस वक्त हारे थे, ये इससे डबल वोटों से हारते। मैं फिर आपसे कहूँ कि जिस तरीके से इन्होंने धांधली की है, इन्होंने मैनेज किया है, जिस तरीके से इन्होंने आरोज को मैनेज किया है, वो काबिल मुजम्मत है और इलेक्शन कमीशन को उसका नोटिस लेना चाहिए। बहुत शुक्रिया शहजाद कुरैशी साहब, आपने अपना मौक़िफ़ देने के लिए हमें ज्वाइन किया। नाज़रीन, पीटीआई सां ताल्लुक़ रखंदड़ मेंबर्स इन असेंबली शहजाद कुरैशी असां सां गॾु। शहजाद जो चवणु हो त जेके नतीजा आया आहिनि क़ौमी असेंबली जे 8 तकनि ऐं नंढी सीटुनि जा नतीजा जेके आया आहिनि, उन मां इहो वाज़े थी चुको आहे त अवाम इमरान ख़ान जे नैरेटिव खे एक्सेप्ट करे चुको आहे। फेयर एंड फ्री इलेक्शन जे हवाले सां हुनजो चवणो त जेकॾहिं लोकल बॉडीज़ जूं चूंडूं साफ़ शफ़ाफ़ थियनि थियूं ऐं धांधली न कई वई त कराची में मेयर पीटीआई जो हूंदो। प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं। वक़्तु थियो आहे मुख़्तसिर वक़फ़े जो, वठूं था वक़फ़ो। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं। हिन वक़्तु असांखे ॻाल्हाइण जे लाइ जॉइन कयो आहे पीपल्स पार्टी सां ताल्लुक़ रखंदड़ मेंबर्स इन असेंबली मोहम्मद सलीम बलोच साहब। बलोच साहब, भली कार, तव्हां पंहिंजो मौक़िफ़ ॾियण जे लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। बलोच साहब, सभ खां पहिरीं ॻाल्हि कंदासीं मलीर जे तक क़ौमी असेंबली जेका सीट आहे NA 237 जे हवाले सां पीपल्स पार्टी खे वाज़े नते सरसी हासिल थी आहे। 2018 में जेका सीट पीपल्स पार्टी विञाए वेठी हुई, उहा पीपल्स पार्टी खे वापसि मिली वई आहे। छा चवंदव? अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह जी फज़ल करम सां पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका NA 237 जेका आउं सम्झां थो धांधली ऐं टपनि जी करे गुज़िरियल दफ़ा 2018 जी इलेक्शन में पाकिस्तान पीपल्स पार्टी खां कसिजी वियो, उहो कल्ह वारे इलेक्शन में पाकिस्तान पीपल्स पार्टी न सिर्फ़ु पंहिंजी सीट वापसि वरितो, पर वॾे मार्जिन सां, वॾे लीड सां वरितो। इमरान खान खे मरीर जी आवाम 10,000 वोटनि जी शिकस्त ॾेई छॾी हितां खां। सलीम साहब, हिन वक़्तु थोड़ी देर पहिरीं असांजी पीटीआई जे मेंबर शहजाद कुरैशी सां बि ॻाल्हि ॿोल थी आहे। बिलाल गफ़ार जी जेके स्टेटमेंट्स आहिनि या पीटीआई जो जेको मौक़िफ़ आहे, उनजो चवणु आहे त असां तव्हां समेत कुझु ॿियनि मेंबरनि ते केस दाख़िल करण वञी रहिया आहियूं, FIR दाख़िल थींदी जंहिंमें तव्हांजो बि नालो आहे त भई उन्हनि बिलाल गफ़ार ते हमलो बि कयो आहे। 200 माण्हू गाॾियूं वठी अची भरे करे उन्हनि हमलो कयो, मारण जी कोशिशि कई, ड्रिॼारियो, धमकायो ऐं जेको आहे सो प्रिज़ाइडिंग ऑफिसर इन तरह जी शिकायतूं कई त जाली जेके आहिनि से उहे वोट कास्ट कया विया ऐं तमामु घणा ठपा हणी करे वोट जेके आहिनि से विधा विया, जंहिंजे करे एतिरो वॾो मार्जिन जो अपसेट थियो आहे। पहिरें ॻाल्हि इहा आहे त ॾिसो न, पहिरें ॻाल्हि इहा आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकिड़ो सियासी पार्टी आहे, हुन कॾहिं बि धांधली ऐं टपे जी असां सियासत कई कोन। पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट त सिंध में मौजूदु आहे, जेकॾहिं धांधली ऐं टपे ते वोट कढजनि हा त पोइ उहो साॻियूं शइ पीपल्स पार्टी कोरंगी में बि करे आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जो वोट बैंक आहे 237 ते। ऐं ॿी ॻाल्हि बिलाल गफ़ार जी ऐं बाक़ी इहे सभु जेके पाकिस्तान में पंहिंजो पीटीआई जा जेके MNAs, MPAs, अली ज़ैदी, साबिक़ गवर्नर, टोटल पीटीआई जा MNA, MPA कल 237 में मौजूदु रहिया। पहिरें ॻाल्हि इहो त इन्हनि खे इलेक्शन कमीशन बि न रोकियो आहे, DRO बि न रोकियो आहे, RO बि न रोकियो, छो मौजूदु रहिया इलेक्शन कॉन्स्टिट्यूंसी में। बीइंग MPA पूरी कराची डिवीज़न जा MNA, MP हर पोलिंग स्टेशन ते मौजूदु रहिया, पंहिंजी जतन सां, पंहिंजी अटालन सां ऐं पंहिंजी असलान सां, ऐं हर पोलिंग स्टेशन में इन्हनि जी मौजूदगी हुई। उते वर्कर के जॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी जी वोटर के कंहिं बि पोलिंग जी अंदरि कंहिं बि क़िस्म जो का बि झगड़ो न थियो, मां क्लियर करे वठां, कंहिं बि पोलिंग जी अंदरि कंहिं बि क़िस्म जी का न झगड़ो थियो, न पोलिंग जी अंदरि कंहिं बि क़िस्म जो को इंसिडेंट थियो आहे।
बिलाल गफ़ार वारो मामलो रोड ते थी वियो आहे। पोलिंग स्टेशन 129 आहे, उन 129 पोलिंग स्टेशन जी ॿाहिरि रोड ते पाकिस्तान पीपल्स पार्टी जी वर्करनि सां ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जी सपोर्टरनि सां इन वञी पहिरें पोलिंग बंदि कयो आहे। उहो वीडियो असां वटि आहे। गेट बंदि करे बीह गयो आहे। हमरा गेट बंदि करे बीहण खां पोइ उन खां वर्करनि जेको सो अची शोर कयो, पाकिस्तान पीपल्स पार्टी जी वर्करनि जी शोर शराबे जी करे हीउ जेको सो निकितो ॿाहिरि रोड ते, या जेको कुझु थियो पोलिंग खां ॿाहिरि थियो। ऐं उन पोलिंग जी रिज़ल्ट तव्हांजी साम्हूं आहे। हाणे त रिज़ल्ट बि अची चुको आहे। उन पोलिंग जो रिज़ल्ट आहे, पोलिंग स्टेशन नंबर आहे 129। उन पोलिंग जो रिज़ल्ट आहे, उते पाकिस्तान पीपल्स पार्टी वरिता 112 वोट, 78 वोट पीटीआई वरिता आहिनि, ऐं बाक़ी जेको सो टीएलपी जा वोट 58 लाइ 65 वोट पीटीआई आहिनि। त पोइ पाकिस्तान पीपल्स पार्टी उते टपो पीटीआई लाइ टपो थिया आहे छा अंदरि? जेके पाकिस्तान पीपल्स पार्टी जो एतिरो वॾो वोट कोन्हे, 112 वोट उन पोलिंग स्टेशन में सिर्फ़ु पाकिस्तान पीपल्स पार्टी जा निकिता, 78 वोट पीटीआई जा निकिता। जेकॾहिं उन पोलिंग ते इल्ज़ाम इहो आहे त पीपल्स पार्टी कब्ज़ो कयो, त पीपल्स पार्टी कब्ज़ो करे वरी पीटीआई खे टपाणी ॾिना हूंदा। इहे वोट जेके पीटीआई जा निकिता इहे त पीपल्स पार्टी आया आहिनि। इहो कोन्हे बेसिकली। असल इहो आहे त इहो शिकस्त ॾिसी करे हाराए करे ही हमेशह इन तरीक़े जा इल्ज़ाम लॻाईंदा आहिनि त उते जेको सो धांधली थी वियो आहे ऐं असांजो पोलिंग ते कब्ज़ो थी वियो आहे, असां हाराए वरितासीं। पोलिंग जो रिज़ल्ट अभी मूं तव्हांखे ॿुधाए छॾियो त हाणे इलेक्शन कमीशन जे रिकॉर्ड में बि पोलिंग जी रिज़ल्ट अची वियो आहे। इहा सॼी सूरत हाल आहे। इहे पीटीआई जो इहो वतीरो रहियो आहे, त उहो हर दफ़ा जिते बि शिकस्त खाए थो, हाराए थो, त पोइ शोर थो करे त मूं जेको सो इहा मूंखे हारायो वियो आहे। ऐं जॾहिं कटायो वञे थो इनखे, तॾहिं कुझु शइ हमेशह चाहे थो त मूं ते हथु रखियो वञे ऐं मूंखे कटायो वञे। इहे हमेशह कोन थींदो आहे। कटण ऐं हाराइण इलेक्शन जेको सो आवाम जी वोटनि सां कटिबो आहे, आवाम जी वोटनि सां हाराइबो आहे। ठीक सलीम साहब, एमक्यूएम सिंध हुकूमत जी इत्तेहादी आहे ऐं एमक्यूएम जो वॾो वोट बैंक रहियो आहे, पर एमक्यूएम कोरंगी वारी जेका सीट आहे उहा न खटे सघी। पीपल्स पार्टी जी सिंध में हुकूमत आहे। छा चवंदो इन सूरत हाल ते तव्हां को तर्जुयो करणु चाहींदो? हाजी, जेका इलेक्शन थी कल वारी इलेक्शन जेको सो उहा थी कोरंगी जी सूरत हाल में, उहा एमक्यूएम वारनि खां पुछो उनजी छा सूरत आहे। पर मूंखे ज़ाती तरह सां इलाही मायूसी थी। एमक्यूएम जो वोट बैंक काफ़ी घटि निकितो आहे। छो निकितो आहे, 4 रीज़न आई डोंट नो। इहो रिस्पॉन्ड तव्हांखे एमक्यूएम कंदो छो घटि निकितो आहे। पर मूं लाइ एज़ ए सियासी वर्कर ताजुब जी ॻाल्हि आहे त एमक्यूएम जो वर्कर इलाही वाक़ई उते कमु निकितो आहे ऐं पीटीआई बहरहाल उते वोट वरिता। असां हाणे जेको बि आहे उनजी इन जेको सो उन कटियो आहे त उनजी इनखे तस्लीम था करियूं। पर उहो छो निकितो आहे घटि, हाणे एमक्यूएम वारो तव्हांखे रिस्पॉन्ड करे बहितर ॿुधाए सघंदा। सलीम साहब, एएनपी नून लीग तव्हांजी इन चैनल जे थ्रू मलीर जी अवाम खे वरी आउं कराजे तहसीन पेश करणु थो चाहियां। मलीर जी माण्हुनि खे कराजे तहसीन पेश करणु चाहियां थो त हिकिड़ो माण्हू जेको हिते इलेक्शन विढ़णु आयो ऐं उहो इलेक्शन अॻी एमएनए बि आहे, उहो सिर्फ़ु हिते पंहिंजी अनाज जी ख़ातिर अची 8 सीटनि ते क़ौम जो पैसो ज़ाया करे इलेक्शन विढ़ण ते चाहियो। मलीर जा माण्हू वाहिद माण्हू आहिनि शायदि जिन्हनि जेको सो उनखे हितां खां नाकाम करे इहो मैसेज पूरी पाकिस्तान खे ॾिनो आहे त असां जेको सियासी तौर पर मलीर जा माण्हू बाशऊर आहिनि ऐं उहे सियासी मामलनि खे सम्झनि था। ठीक सलीम साहब, जेका सूरत हाल आहे, पार्टी पोजीशन आहे एएनपी अवामी नेशनल पार्टी, जमियत उलमा इस्लाम, जेयूएफए, पीपल्स पार्टी, पीएमएलएन ऐं एमक्यूएम सभिनी पार्टियुनि हारायो। पीपल्स पार्टी जेके पंहिंजूं 2 सीटूं उहे वापसि वठी छॾियूं, एमक्यूएम हाराई वई, जेको एएनपी हाराए वई ऐं पीएमएलएन बिल्कुलु बुरी तरह फ्लॉप वई आहे। जेयूएफए जी सूरत हाल तव्हांजे साम्हूं, तव्हां सम्झो था त जेको मुक़ाबलो आहे उहो पीपल्स पार्टी ऐं पीटीआई जे विच में आहे। एमक्यूएम बि इन सॼी सूरत हाल मां कराची मां आउट थींदे नज़र अचे थी। लोकल बॉडीज़ जूं जेके चूंडूं थियणियूं आहिनि बाक़ी हफ़्ते खनि खां पोइ, उन में पीपल्स पार्टी जी पोज़ीशन छा हूंदी? इन पोज़ीशन खे ॾिसंदे इमरान ख़ान 8 मां 7 ते बीठो, 7 मां 6 सीटूं हासिल करे वियो आहे। कोरंगी जी सीट पीटीआई जे हिसे में अची चुकी। इन ॻाल्हि में को शक कोन्हे त इमरान ख़ान वोटर्स में फेमस आहे। हादी ॾिसो, हाणे इमरान ख़ान वोटर में फेमस नथो एग्री करियां। इहे सीटूं सभु 2018 में इमरान ख़ान जा कटियल सीटूं हुया। उन खां पुठियां तव्हां ॾिसो था कराची में शिकस्त पाश कादाई ऐं उन खां पोइ मुल्तान वारी सीट ते बि पीटीआई शिकस्त पाश कादो आहे। ऐं कराची में इंशाअल्लाह ताला बल्दियाती इलेक्शन परे कोन्हनि। 23 तारीख़ ते बल्दियाती इलेक्शन थींदा ऐं कराची में पाकिस्तान पीपल्स पार्टी जी वोट बैंक तमामु बहितर पोजीशन में वधी आहे। डिलीवर पाकिस्तान पीपल्स पार्टी कयो आहे। कराची जी शहरियनि खे डिलीवर पाकिस्तान पीपल्स पार्टी कया, तमामु डेवलपमेंट कम पीपल्स पार्टी कया। त पीपल्स पार्टी माण्हुनि जी मालिकी थो करे।
इन हवाले सां असां पुरुमीद आहियूं इंशाअल्लाह ताला 23 तारीख़ सलीम साहब तव्हां सम्झो था त पीटीआई जी जेका सलीम साहब आख़िरी सवाल तव्हां सम्झो था त पीटीआई जी जेका मक़बूलियत आहे त पीटीआई दावा करे थी त कराची में ईंदड़ मेयर जेको आहे उहो उन्हनि जो थींदो पीपल्स पार्टी खे तमामु घणो वर्क करण जी ज़रूरत आहे जेकॾहिं पीपल्स पार्टी चाहे थी त कराची उन्हनि जे हथनि मां न निकिरे पाकिस्तान पीपल्स पार्टी हमेशा कराची में कम कयो आहे कराची सिंध जो कैपिटल आहे ऐं ज़ाहिर कैपिटल जी हूंदे कराची में काफ़ी डेवलपमेंट कम पाकिस्तान पीपल्स पार्टी कया कराची जी माण्हुनि जी हमेशा पाकिस्तान पीपल्स पार्टी मालिकी कयो आहे ऐं इमरान खान 2018 में 17 सीटूं हितां खां कटी वियो MNA जा हिननि सीटनि जी करे उहो वज़ीर आज़म बि थियो उन कराची में छा कयो आहे मूंखे जेकॾहिं ॻाल्हाइण ते तव्हां चओ था त मां पाकिस्तान पीपल्स पार्टी जी तव्हांखे गुज़िरियल 2-3 सालनि में कम से कम कराची में तव्हांखे 500 मेगा स्कीमनि जो ज़िक्र करे ठीक सलीम साहब जेकॾहिं पीपल्स पार्टी एतिरो कम कयो आहे त इहो चई सघे थो त लोकल बॉडीज़ में अवाम पीटीआई जे बजाय पीपल्स पार्टी जे उम्मीदवार खे वोट कंदो सलीम साहब जेकॾहिं तव्हां एतिरो ई दावा कयो था ऐं पीपल्स पार्टी कम कयो आहे सिंधी राजधानी कराची में ऐं पीटीआई कुझु बि न करे सघी तव्हां सम्झो था त पोइ अवाम जो जेको वोट आहे उहो पीपल्स पार्टी तरफ़ ईंदो बजाय पीटीआई जे इंशाल्लाह पीटीआई इंशाल्लाह ताला बल्दियाती इलेक्शन बि विन कंदो कराची वॾी महिरबानी मोहम्मद सलीम बलोच साहब मेंबर सिंध असेंबली पीपल्स पार्टी सां तालुक़ रखंदड़ उन्हनि जो मौक़िफ़ हो त पीपल्स पार्टी तमामु घणो कमु कयो आहे बावजूद इन जे त कराची में पीटीआई जा केतिरा ई 2018 में क़ौमी ऐं सूबाई ते MNAs ऐं MPs चूंडिजी आया ऐं हिन वक़्तु MQM जो कराची मां सीट विञाइण पिणु हिकिड़ो वॾो मैसेज आहे बज़ाहिर सूरतहाल इहा लॻी रही आहे त कराची में जेको मुक़ाबिलो थींदो उहो जमात इस्लामी पीपल्स पार्टी ऐं पीटीआई जे विच में आहे जंहिंमें पीटीआई पिणु इहा दावा करे थी त कराची में मेयर उन्हनि जो हूंदो जॾहिं पीपल्स पार्टी इहो क्लेम करे थी त हुननि जेतिरो कमु कयो आहे सॼी सिंध में या सिंधी राजधानी कराची में त सिंध जो अवाम ऐं सिंधी राजधानी कराची जो अवाम उन्हनि खे वोट कंदो प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं वक़्तु थियो आहे मुख़्तसिर वक़फ़े जो वठूं था वक़फ़ो वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं ॻाल्हि कंदासीं नून लीग जी जेका पार्टी पोज़ीशन आहे इन हवाले सां इन सॼी सूरत हाल में जंहिंमें इलेक्शन थियो क़ौमी जी 8 ऐं सूबाई जे 3 तकनि ते उते इहा सूरत हाल नज़र आई त नून लीग जो वोट बैंक असांखे तमामु घणो घटि नज़र आयो वाज़े रहे त हुकूमती इतिहाद जो मुक़ाबिलो पीटीआई सां हो ऐं नून लीग जी जेका पंजाब में पोज़ीशन आहे उहा इन समूरी सूरत हाल मां कमज़ोर थींदे नज़र अचे थी इन ते वाज़े तबसरा पिणु कया वञनि था मरियम नवाज़ जो ॿाहिरि मुल्क तरफ़ लंडन रवानगी ऐं नून लीग पारां ओवर कॉन्फिडेंट थियण या इमरान ख़ान जी अहिड़ा के वाज़े कैंपेन न हलाइण या जलसा न करणु शायदि इन शिकस्त जो सबबु थी सघे थो पंजाब जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे त नून लीग अहम तरीन तकनि फैसलाबाद जे NA 108 ऐं ननकाना साहिब जे 118 ते पिणु पंहिंजूं सीटूं न बचाए सघी जॾहिं त इहो पिणु चयो पियो वञे त इहा जेका सूरत हाल आहे इहा पंजाब में नून लीग जी सियासत लाइ ॻणतीअ जो सबबु बणिजी सघे थी इन समूरी सूरत हाल ते ॻाल्हाइण जे लाइ नून लीग सां तालुक़ रखंदड़ इंतिहाई सीनियर सियासी अॻवान सिद्दीकुल फारूक साहब असां खे ज्वाइन कयो आहे शुक्रिया सिद्दीकुल फारूक साहब आपने प्रोग्राम में ज्वाइन किया सिद्दीकुल फारूक साहब क्या कहेंगे कल जिस तरह के इंतखाबात हुए और बज़ाहिर तो तमाम तर जो पार्टियां हैं वो अपनी अपनी जगह मुतमईन नजर आती हैं कोई खास इस तरह की गड़बड़ भी नहीं हुई नताइज के हवाले से क्या कहेंगे आप नून लीग कितना सेटिस्फाई है बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम सबीन बहुत शुक्रिया देखिए जो रियासत हमने बचाई कि ये डिफ़ॉल्ट न करे इसको दिवालिया न करार दिया जाए उसमें वाकई वक्ती तौर पर हमारी सियासत को नुकसान पहुंचा नून लीग का मुसलसल और मुस्तकिल जो एक इमेज है वो रिलीफ देने वाली और तरक्की देने वाली पार्टी का है और शहबाज शरीफ साहब और PDM और मिलके जो हम लोगों ने ये इक़्तिदार संभाला उस वक्त भी यही कहा था कि हम अगर सियासत को नुकसान पहुंचता है तो खैर है हम रियासत को बचाना चाहते हैं क्योंकि अगर इसको डिफ़ॉल्ट यानी करार दे दिया जाता डिफ़ॉल्टर
تو اس کے نقصانات بہت زیادہ ہوتے. اب تو ہمیں امید ہے کہ انشاءاللہ العزیز بالخصوص اسحاق ڈار صاحب کے آنے کے بعد جس طرح رفتہ رفتہ چیزیں بہتر ہو رہی ہیں اور ہمارا معاملہ جو ہے وہ بین الاقوامی برادری بھی سن رہی ہے، بہتر ہوگا. لیکن سچی بات یہ ہے اور آپ کو معلوم ہے کہ میں حقیقت جو بھی ہوتی ہے اس کا اعتراف کرتا ہوں کہ وقتی طور پر ہمیں نقصان پہنچا ہے. رہ گئی یہ بات کہ عمران خان 8 سیٹوں پر لڑے، 2 پر ڈاکٹر وہ صاحب یہاں میں سوری معاف کیجیے گا، میں آپ کو انٹرپٹ کر رہی ہوں. وقتی طور پر آپ کہہ رہے ہیں کہ نقصان پہنچا ہے، اس کا جو ایک سبب آپ نے ابھی واضح ایڈمٹ بھی کیا، بڑی اچھی بات ہے آپ نے یہ صورتحال مانی، اور آپ جو سبب بتا رہے ہیں وہ بتا رہے ہیں کہ جو ڈیفالٹ ہونے سے ملک کو بچایا، یعنی کہ جو آپ نے اقدامات لیے، جو پالیسی آپ نے ملک کو بچانے کے لیے، کیا آپ ایک یہی سبب دیکھتے ہیں یا اس کے علاوہ کوئی اسباب ہو سکتے ہیں؟ نون لیگ کے اندر جو دڑا بندی ہے، جو اختلافات رہے، جو معاملات رہے، یا مریم صاحبہ کا باہر چلے جانا اس ساری صورتحال کو، جبکہ ایسے نازک وقت میں ان کو ہونا چاہیے تھا، آپ نہیں سمجھتے کہ وہ ووٹرز کو نکال سکتی تھی، موٹیویٹ کر سکتی تھی؟ یا نون لیگ اتنے کوئی بڑے جلسے نہیں کر پائی جس طرح پی ٹی آئی نے ایک بڑی کامیاب کیمپین چلائی، یا عابد شیر علی وہ زیادہ کچھ اوور کانفیڈنٹ والی صورتحال تھی؟ ان اسباب پر آپ کیا کہیں گے؟ دیکھیے، پہلا اور آخری سبب یہی ہے کہ یعنی میں نے جب ڈیفالٹ کہا تو آئی ایم ایف کے ساتھ جو معاہدے عمران خان صاحب نے کیے اس کا خمیازہ ہمیں بھگتنا پڑا ریاست کے لیے. پیٹرول کی قیمتیں بڑھائیں، بجلی کی قیمتیں بڑھائیں، ٹیکس بڑھائے، کوئی ایسا شعبہ نہیں، اور اس سب کا وبال جو ہے وہ عوام پر ہی پڑا. یعنی مجھ جیسا آدمی بھی بجلی کا بل دیتا ہے تو سچی بات ہے وہ پریشان ہے. آف کورس. میری بیوی جو ہے وہ یہ کہتی ہے کہ لوگ جو غریب لوگ ہیں بالخصوص وہ روٹی کھائیں یا بل دیں، یہ میری بیوی کہتی ہے. وہ ہم پوری فیملی جو ہیں وہ مسلم لیگ نون کے کمیٹڈ لوگ ہیں. تو یہ اثر عام آدمی یہ کہ جی آپ نے ریاست بچا لی، وہ ریاست کی بات بعد میں سوچتا ہے. پہلے تو وہ یہ سوچتا ہے کہ میں اس مہینے میں گزارا کیسے کروں گا. ان میں کچھ لوگ وہ ہیں جو دیہڑی دار ہیں، وہ صبح شام کے معاملات چلتے ہیں، تو عوام کی مشکلات میں اضافہ ہوا. رہ گئی جو دوسری باتیں آپ نے کی ہیں، پارٹی کے اندر ایسا اختلاف نہیں ہے بالکل کہ جس کو ہمارے ووٹرز تک جو ہے وہ پہنچا ہو یا ہمارے کارکنوں تک پہنچا ہو. یہ اختلاف رائے الگ چیز ہے، جسے بعد میں میاں صاحب نے بھی کہا کہ ٹھیک ہے شہباز صاحب ٹھیک کام کر رہے ہیں، اچھا کام کر رہے ہیں، کیونکہ سگی ماں بننے کے لیے زیادہ جو ہے قربانی دینی پڑتی ہے. اور بہت سے لوگوں کو تو آپ دیکھ لیجئے، اس کے مقابلے میں عمران خان صاحب جو ہیں وزیر اعظم اندر بار سیلاب زدگان کی بات کر رہے ہیں. وہ ہر دوسرے دن سیلاب زدگان میں کبھی بلوچستان جاتے ہیں، کبھی پنجاب، کبھی وہ سندھ میں، اور میٹنگز کر رہے ہوتے ہیں. عمران خان صاحب جلسے کر رہے ہوتے ہیں اور جو منہ میں آتا ہے وہ کہتے چلے جاتے ہیں. تو اس کا بھی آپ کہیں تو جس طرح بڑے، چونکہ وزیر اعظم تو کیمپین کر نہیں سکتے تھے اور لوگ جو ہیں وہ حمزہ بھی نہیں کر سکتے تھے. ٹھیک ہے کہ مریم بیٹی جو ہے وہ یہ کیمپین کر سکتی تھی، لیکن یہ آپ کو معلوم ہے نا کہ انہوں نے کہا اور بہت پہلے ہے کہ وہ بیمار ہیں اور ان کا علاج ہونا. تو اب صحت کا معاملہ جب ہو تو اس کے لیے وہ گئی ہیں. شکر ہے خدا کا کہ مناسب وقت پہ انہیں پاسپورٹ بھی مل گیا اور اللہ نے کیا کہ وہ جھوٹے مقدمے سے بری بھی ہو گئیں. تو مل ملا کے آپ کہہ سکتے ہیں، لیکن بنیادی چیز وہی ہے کہ لوگوں کی جو ان کے لیے روٹی مہنگی ہو گئی، ان کے لیے بجلی مہنگی ہو گئی، ان کے لیے گیس مہنگی ہو گئی، مجموعی طور پر ہر چیز مہنگی ہو گئی. ملک بچ گیا، ہماری سیاست کو نقصان پہنچ گیا. ٹھیک، ملک بچ گیا، نون لیگ کی سیاست کو نقصان پہنچا. صدیق الفاروق صاحب، لیکن مقبولیت کا جو گراف ڈاؤن ہوا ہے وہ اب کیسے ہو سکتا ہے؟ کیونکہ آپ لوگوں کے پاس جو مہنگائی مارچ تھا پی ڈی ایم نے نکالا تھا سابقہ حکومت کے پی ٹی آئی کے خلاف، تو آپ لوگ ابھی تک اس حوالے سے، معاشی حوالے سے وہ ریلیف نہیں دے پایا. آج بھی دیکھیں کہ ہر روز جو چیزوں کی قیمتیں وہ بڑھتی چلی جا رہی ہیں. ڈار صاحب کی واپسی کے بعد بھی کوئی خاص عوام کو اتنا ریلیف نہیں مل سکا. تو یہ ایک چیلنج والی صورتحال ہے. اس سے تو یہی واضح ثابت ہوتا ہے آپ کی باتوں سے کہ معاشی ریلیف میں ہی نون لیگ کی بقا ہے.
تو کیا آگے چل کر آپ کوئی بہت بڑا پیکج، کوئی ریلیف ایسا عوام کو دے سکتے ہیں جس سے آپ اپنے ووٹرز کو پھر دوبارہ اپنی طرف متوجہ کر سکیں؟ دیکھیے پہلی بات تو یہ ہے کہ معاشی ریلیف کا آپ کو یاد ہے عمران خان کے لوگوں نے کیا کہنا شروع کر دیا تھا؟ یہ لوگ اپنے حلقوں میں نہیں جا پا رہے تھے اور عمران خان نے لاہور میں کہا کہ میں ٹماٹر پیاز اور چینی سستی کرنے نہیں آیا، میں تو قوم بنانے آیا ہوں، کیونکہ ان کا کوئی جواب نہیں تھا اور لوگ بہت بڑی تعداد میں ناراض تھے۔ اب جس پیکج میں ہم پھنسے ہیں اس پیکج سے، اور آپ کو یہ بھی یاد ہوگا کہ وزیر اعظم صاحب نے ایک سے زیادہ مرتبہ کہا کہ آئی ایم ایف ہمیں ناک سے لکیریں نکلوا رہا، کیونکہ معاہدہ کر گیا عمران خان، وہ معاہدہ پاکستان ریاست پاکستان کی طرف سے تھا، اس سے پیچھے ہٹنے کا وہی مطلب تھا کہ سری لنکا ہم بن جاتے، اور عمران خان کے دور میں بس اعلان کرنا باقی تھا، وہ تو وہاں تک پہنچ گئے۔ یہ تو خدا کا شکر ہے کہ ہم نے بالکل، میں بار بار یہ کہہ رہا ہوں، سگی ماں بن کر بچایا ہے۔ لیکن یہ نکتہ وہ عام آدمی، جیسے میں نے کہا، روزانہ جس نے روٹی بیچارے نے کھانی ہے، وہ کلو 2 کلو آٹا لاتا ہے، وہ آدھا پاؤ گھی لاتا ہے، وہ کیا کرے گا؟ اس کے لیے تو مشکل ہے۔ ہاں، اب آپ نے یہ جو کہا کہ کیا کوئی بہت بڑا ریلیف دے سکیں گے، میں یہ سمجھتا ہوں کہ ابھی ہمارے پاس غالباً 10 مہینے ہیں، اللہ کرے کہ اس میں جو بین الاقوامی معاملات ہیں وہ درست ہوں۔ آپ دعا کریں کہ اگر یہ روس اور یوکرین کی جنگ ہی بند ہو گئی، اس کے بڑے مثبت اثرات ہوں گے۔ اس کے ساتھ ساتھ اور بھی، ویسے یہ بین الاقوامی مہنگائی ہے، اگر ہم اچھی طرح سے ریلیف نہ دے سکے، جو لوگوں نے سمجھا کہ ہاں مشکلات کے باوجود ہمیں اتنا ریلیف مل گیا ہے، باقی اس حکومت کا یہ پس منظر ہے، یہ ہمیں دیں گے ریلیف، تو پھر مشکل ہوگی۔ لیکن اس میں کچھ ایسے نکات ہیں جن کی بنیاد پر عوام، ہمارا ووٹر ہمارے پاس واپس آ سکتا ہے، وہ میں آپ کے ساتھ اس وقت شیئر نہیں کر سکتا۔ ٹھیک، ہونی چاہیے ایسی حکمت عملی جو نون لیگ کی سیاست کو اب پنجاب میں جو ہے وہ بچا سکے۔ صدیق فاروق صاحب، 12 جماعتی اتحاد اور پی ٹی آئی ایک طرف، بڑا کوسچنیبل ہے یہ کہ اے این پی ہو، جے یو ایف اے ہو، ایم کیو ایم ہو، نون لیگ ہو، اور آگے صرف ایک پارٹی ہو، تو پی ٹی آئی یہ کلیم کر رہی ہے کہ اتنی بہت ساری جماعتیں اور ایک طرف پی ٹی آئی اکیلی، تو فی الحال تو وہ جو بیچا عمران خان نے وہ تو بک گیا نا، آپ نہیں سمجھ رہے؟ دیکھیے نا، یہ پاکستان کی تاریخ میں یہ دیکھیں، مسلم لیگ نون اکیلی نے بے شمار جماعتوں کو جو ہے وہ شکست دی، اکیلے نواز شریف صاحب نے۔ عمران خان کے پاس 1 سیٹ، پھر اس کے بعد کچھ نہیں۔ عمران خان کو تو پارٹی بنا کے دی گئی، مجھے معلوم ہے ضلعی صدور تک ان کو لے کے دیے گئے، پھر ادھر سے ملا ادھر سے ملا۔ اب ان کے بیانیے بنانے والے ملک سے باہر ہیں، وہ تو ایک بڑے اخبار نویس نے اس سلسلے میں انکشافات بھی کیے ہیں، اور کون کون ان کی مدد کرتا ہے یہ اپنی جگہ۔ اور پھر یہ جو اس وقت ہماری پارٹیاں ہیں، ہم ہر پارٹی کا پورا احترام کرتے ہیں، ایک ووٹر کا بھی احترام ہے، ایک پارٹی کا بھی احترام ہے، لیکن ہر پارٹی کا ایک اپنا سائز ہے۔ تو 12 پارٹیاں کہنا اپنی جگہ کے نمبر شمار تو ویسے تو پاکستان میں رجسٹرڈ پارٹیاں جو الیکشن کمیشن کے پاس ہیں وہ تو سینکڑوں ہیں، لیکن اب یہ بھی کہہ دیں کہ جی سینکڑوں پارٹیاں ہیں، تو ایسا نہیں ہوتا۔ بڑی پارٹیاں جو ہیں وہ 3 ہیں، مسلم لیگ نون ہے، پیپلز پارٹی ہے، پی ٹی آئی ہے، اس کے بعد پھر آتی ہیں اپنا کیا نام ہے، مولانا فضل الرحمان صاحب کی جے یو آئی ہے، اور باقی پارٹیاں ہیں، وہ ایم کیو ایم ہے، تو یہ ساری پارٹیاں تو ہیں۔ بہرحال کہا جا سکتا ہے کہ ایک طرف پی ڈی ایم اور ایک طرف پی ٹی آئی۔ آخری سوال آپ سے، اس تمام تر صورتحال کے حوالے سے اب کیا حکمت عملی ہوگی نواز شریف صاحب کی واپسی کے حوالے سے؟ کیونکہ پنجاب میں جو صورتحال تھی، بہت پہلے سے یہ کہا جا رہا تھا کہ میاں صاحب کو بڑی تشویش ہے اس تمام تر صورتحال کے حوالے سے، تو وہ آئیں گے واپس اور بڑی اچھی یکجا کریں گے اپنے ووٹرز کو، اپنے سپورٹرز کو، اور بھرپور طریقے سے جلسے وغیرہ ہوں گے، آئندہ الیکشنز کی تیاری ہوگی۔ لیکن ابھی جو ریزلٹس آئے ہیں، جو نتائج آئے ہیں، آپ نے بالکل اعتراف بھی کر لیا کہ نون لیگ کا گراف جو ہے وہ بالکل ختم ہو چکا ہے اس وقت جو سیاسی حوالے سے۔ تو میاں صاحب کی واپسی کیا اس حوالے سے مشروط ہوگی، یا اس پہ سوچا جائے گا، یا حکمت عملی اب تبدیل ہو سکتی ہے؟ نہیں سبین، میں نے جو لفظ نہیں کہا، آپ نے شاید میرے الفاظ پر خیال نہیں کیا، میں نے گراف ختم تو نہیں کہا، کم میں نے ہوا یہ ہے؟
میں نے یہ کہا ہے کہ ہمیں نقصان پہنچا ہے وقتی طور پر مسلم لیگ نون کا جو ایک امیج ہے وہ اب بھی لوگوں میں موجود ہے. وقتی طور پر لوگ مشکل کا شکار ہیں. میں نے یہ عرض کیا کہ 10 مہینے ہمارے پاس ہیں. انشاءاللہ ہم ان حالات کو بہتر کریں گے. بین الاقوامی حالات بھی این ممکن ہے ہماری سپورٹ میں آ جائیں. میاں صاحب جب آئیں گے تو لوگوں میں اعتماد بڑھے گا. میاں صاحب کیونکہ اصل لیڈر جو ہیں وہ نواز شریف صاحب ہیں. شہباز شریف صاحب نے میاں نواز شریف کی چھتری کے نیچے صوبے میں کام کیا ہے. وہ اچھے ایڈمنسٹریٹر ہیں. ہمارے بڑے لیڈر اور سٹیٹس مین جو ہیں وہ نواز شریف صاحب ہیں. لوگ انہی کو سامنے رکھتے ہیں, انہی کو جو ہے وہ دیکھتے ہیں. اس لیے نواز شریف صاحب جب آئیں گے وہ جو بات کریں گے اور اس وقت تک معاملات جو ہیں وہ انشاءاللہ بہتر ہوں گے. اور جو وہ منشور دیں گے انتخابات سے پہلے اور اس کے لیے پھر کام ہوگا تو پھر آپ دیکھیے گا کہ ہم انشاءاللہ ریوائیو کریں گے. وقت آنے تک پتہ نہیں کیا ہوتا ہے. اللہ تعالیٰ بہتر کرے. اور سب سے میں زیادہ دعا آپ سے بھی کہوں گا کہ آمین کہیں, اور تمام دیکھنے سننے والے بھی, کہ اللہ تعالیٰ پاکستان پر اپنا فضل و کرم فرمائے. ہم سب مل کر پاکستان کو اور پاکستان کے عوام کو مشکلات سے نکال کے ترقی اور تحفظ سے ہمکنار کریں. بہت شکریہ. آمین. صدیق الغفار صاحب بہت شکریہ آپ نے اپنا موقف دینے کے لیے ہمیں جوائن کیا. ناظرین, نون لیگ سان تعلق رکھندڑ صدیق الفاروق صاحب سان گڏ ان جو چوڻ هو ته ملک کے ڈیفالٹ تھيڻ کان بچائڻ جي لاءِ وقتي نقصان, ان جو چوڻ ہے ته سياسي نقصان, تمام گرو نقصان سب کان وڌيڪ هن وقت PMLN کي ڀوڳڻو پيو آهي. نون لیگ جي سياست کي جيڪو ڌڪ لڳو آهي هن وقت پنجاب جي چونڊن ۾, وہ واقعی نون لیگ جے لائے ہن وقت گنتی جوگی صورتحال ہے. ان جو چوڻ ہو ته ان سڄي صورتحال ۾ سب کان وڏو جيڪو معاملو آهي उहो आहे معاشي ریلیف جي حوالے سان. جيڪڏهن اسان عوام کي معاشي ریلیف باقي جيڪو اسان کي وقت بچيو आहे उहो ڏئي سگهياسين ته ٿي سگهي ٿو ته اسان پنهंجو جيڪو مقبوليت جو گراف آهي उहो جيڪو گهٽ ٿيو आहे ان کي بهتر اسان ڪري سگهون. میاں صاحب جي واپسي جي حوالے سان چوڻ هو ته هو واپس ايندا, ان سان نتیجن کي نٿو جوڙے سگهجي. جيڪڏهن واپس ايندا ته पोइ ظاهر आहे पंजाब जी सियासत में तब्दीली ईंदी ऐं नून लीग जो वोटर उन्हनि जो ई वोटर रहंदो, उहो ॿिए कंहिंखे वोट न कंदो. पर बहरहाल हिन वक़्तु जेका सूरतहाल आहे उहा सभ खां वधीक जेको नुक़सानु नज़र अचे थो उहो नून लीग खे नज़र अचे थो. MQ में सॼे सिनारियो मां असांखे आउट थींदी नज़र अचे थी. वाज़े रहे त महांगाई हिकिड़ो अहिड़ो बुख़ार आहे जंहिंमें हिन वक़्तु समूरो अवाम मुब्तला थियल आहे. हुकूमत जेसिताईं महांगाई घटि न कंदी, अवाम खे रिलीफ न ॾींदी, तेसिताईं नून लीग जी बका, सियासी बका तमामु घणी ख़तरे में आहे. अॼोके प्रोग्राम में एतिरो ई. ईंदड़ प्रोग्राम ते ॾींदा इजाज़त. अल्लाह वाही.